हमारा आप सबसे आदेश ना आग्रह है कि आप लोग निमन से रही जाए, हमनियों के निमन से रहे दी जा। काहे के फालतू के अभी भी देखा तनी कि परेशानी येहू में बा, जेकर भोजपुरी के बांट के जेकर पेट चलत रहा ओकरा आज कितना कष्ट होता। वो लोग के हमनी के देखा तनी यूट्यूब पे वो लोग एकदम ऐसा लागेला ना कि तिलमिला आ जाला आदमी, वो भइल बा। और ये दिन के हमरा बहुत दिन से इंतजार रहे, खास करके जो भोजपुरी को बांटे थे, जो भोजपुरी की अलग कर दिए थे, एकदम बंटवारा हो गई रहे। जैसे हाड़ा हमनी के गांव देहात में कहा कि मनेला वैसन कर ले रहे लोग। तो बहुत खुश बनी जा, हमनी के सब भाई खुश बा, सब लोग बहुत बढ़िया बा। और सब लोग के अंदर से दिल से ये बा कि नहीं भैया अब हम लोग बस खुश होके काम करेंगे, अब खुश होके काम हुई। मिजाजी गाना है यारे, आप लोग के गाना सुनने से मतलब, आप लोग इंजॉय करे से मतलब तो बा। लड़ाई झगड़ा गाली गलौज राम दे राम, एकदम अच्छा से काम करना है। और गाना रिलीज होता है चैनल पर सर्वविद्या फिल्म। एक दिन हम फेसबुक पे भी शेयर के ले रही वो चैनल के लिंक, आप लोग ओकरा से जुड़ जाइए। और पोस्टर आवता, टीजर आई, गाना भी आई, सब कुछ बता दिया आप सबके। तो आप लोग बस मोहब्बत बनौले रही जा अपना भाई लोग पे, सब पे। एगो गाना माई पे आवे के चाहिए, बिल्कुल बिल्कुल आई, हर तरह के गाना आई आप सबके सुने के मिले। बस आप सब मोहब्बत बनौले रही जा, आशीर्वाद प्यार बनौले रही जा।